कालिदास जी महाराज एक ही जन्म में मूंडा और एक ही जन्म में कालिदास जी महाराज भगवान रा भगत बन गया। और महाकवियों में लिस्ट में नाम आवे नी, वो कालिदास जी रो आवे। अन एक जन्म में मूर्ख आदमी हा, हागी जन्म रे में ही भगवान री केड़ी मेहर हुई, जको कवि बन गया। और वे कालिदास जी कोई मूंडा, मूंड केड़ा। एक दिन कालिदास जी री नगरी में कोई राजा री कंवरी है, विद्योत्तमा है, जको स्वयंवर रसियो। वा आपरा पिताजी ने कहे, पिताजी, मैं ब्याव करूं नी, ब्याव उण हाथे करूं के शास्त्र रे अनुरूप इशारों में पूछूं प्रश्न, और कोई इशारों में मने जवाब देला, उण हाथे मैं ब्याव करूं। मैं इशारों में पूछूं ने इशारों में जवाब देणो। तो ढिंढोरो पीट दियो कि भाई, मोरे स्वयंवर रसियो है, कोई शास्त्र प्रमाणित, हाँ, शास्त्र हीक्योड़ा वे, और इशारों में सवाल पूछी, तोने आवणो है, तो भले ही स्वयंवर जीत ने थे तोरे परणी सको। राजाशाही रावळा में स्वयंवर वेता पहला, तो कई नगरी रा बड़ा बड़ा राजा आया। जिण टाइम, हाँ, शास्त्रार्थ वेवा ढूको नी, राजा होमे खड़ा रे, राजकंवरी इशारों में पूछे एक, वोने कोई इशारो नी आवे। राजकंवरी पूछे दो, कोई इशारो आवे नी। राजा साहब ने निकाल दिया। यूं करता करता हेंग हार गया। एक है जको राजा रो कंवर है, विद्योत्तमा रे होमे शास्त्रार्थ करवा लागो नी, विद्योत्तमा पांच आंगलियों कीधी, उणने हमज में आई नी, उणने हमज में आई नी। एक आंगली कीधी, उणने हमज में नी आई, उण टाइम उणने री आई, कियो रे अतरा राजा हारिया है, अणरो मतलब आ कंवरी है जकी टाइम पास करे, बाकी इतना राजा हारना नी चाहिए। री आई जको रियो बळे रावळा हूं बारे निकलियो, धके कालिदास जी महाराज वृक्ष माथे बैठा, जण डाला माथे बैठा उण डाला नी ज वाढे, ए एड़ा मूर्ख हा। जण डाला माथे बैठा उणी ज वाढे, राजा रो कंवर के रे बेटी रा बापो पड़ी, पड़ जाईला। कालिदास जी के हूं नी पड़ूं। तो राजा रो कंवर निकलियो ने कालिदास जी वो डालो वाढियो, नीचा पड़ गया, धबीड़ दीड़ा नीचा पड़िया। उण टाइम वो कालिदास जी के रे उण आदमी मने कियो तो परो पड़ी, ने उण आदमी ने ठा कोई पड़ियो कि मूं पड़ूं। अणरो मतलब वो भविष्य जोणे। दौड़ियोड़ा गया ते जणो कालिदास जी लारे जान उण राजा रा कंवर रा पग पकड़िया के मने हासी हासी को, थोने कोई ठा पड़ियो मूं पड़ूं। कालिदास जी ने राजा रो कंवर के गेला, जण डाला माथे बेन तू जण डाला ने वाढी जणो तो पड़वा रो ईज है। तो के नहीं, थोने तो भविष्य ठा पड़े, मने तो हाथ देखन बताओ मारे कर्मों में कोई। उण टाइम वो राजा रो कंवर के रे वो तो मूर्ख आदमी है। ने उणे विद्योत्तमा है, उणे स्वयंवर रसियो है नी, उणे हेंग राजाओं री तौहीन कीधी। देखो, अणे मूर्ख आदमी ने मूं वटे पो लेगूं, उणे होमे यूं ही इशारा पा करावों, तो उणी तौहीन वे जाईला, ने ओपरे बदलो। उण टाइम हाथ देखियो कालिदास जी रो, ने उणे राजा रो कंवर के रे, थारे तो हमेरी घड़ी ब्याव लिखियोड़ो। तो के हमेरे घड़ी ब्याव लिखियोड़ो है। तो के कठे? के हाँ, स्वयंवर रसियोड़ो, पण थने मारे हाथे हालणो पड़ी, थने पंडित बणनो पड़ी। अब जण टाइम शास्त्रार्थ करवा जावे नी, वो राजा रो कंवर विद्योत्तमा रे पिताजी ने कहे कि एक महाराज आया, महाज्ञानी पंडित जी, समाधि में बैठा था, जको समाधि खोले ने हमें आया है, तो थोरे कंवरी रे हाथे शास्त्रार्थ करनी चावे। कालिदास जी होमे खड़ा, उण टाइम वो राजा रो कंवर है, कालिदास जी ने कोन में कहे कि थने कोई नी करनो हो। के कोई करनो? के राजकंवरी करी इशारा, देखो थू ही नी करना इशारा, थने इशारा करना। राजा रो कंवर देखियो के ओपरे बदलो वळ जाईला। जिण टाइम विद्योत्तमा राजकंवरी आई ने कालिदास जी होमे ऊभा है, जो आंगली कीधी एक ऊंची, कालिदास जी आंगली देखी नी, तो कालिदास जी दिमाग में कोई बीजी ज आई। कालिदास जी के आ के तो मारी आंख फोड़नी चावे, जरो आ यूं होमे आंगली करे। उण टाइम कालिदास जी बे आंगलियों कीधी, कियो थे एक आंख परी फोड़ी नी, तो मूं थारी बई आंखों फोड़ दूंला। पण राजकंवरी तो सवाल पूछियो तो के भाई, अण दुनिया में ईश्वर एक ही है, पण कालिदास जी बे आंगलियों कीधी। राजकंवरी कियो परमात्मा एक ही है, लेकिन कालिदास जी बे आंगलियों कीधी। तो राजकंवरी रे दिमाग में आई कि महाराज कहनी चावे कि परमात्मा एक नहीं है, तो आत्मा और परमात्मा दो है। वो तो शास्त्र रे भेळो है सवाल। राजकंवरी के रे, हमके कोई महाराज तगड़ा आया है। उण टाइम राजकंवरी पांच आंगलियां ऊंची कीधी। अतरो कियो ने कालिदास जी कियो रे, आ के तो थापो ठोकनी चावे। जरो आ हाथ ऊंचो करे ने आ थापा मुकी परी करी, उण टाइम कालिदास जी होमे मुको हंबायो। पण राजकंवरी तो पूछियो, शरीर पांच तत्व रो ईज है। पण कालिदास जी मुको हंबायो, कियो अगर तू थाप मेली तो हूँ थारे डूको तो, हाँ, एक हूँ ही पो मेलूं। पण राजकंवरी रे जो ही मुको हंबायो तो दिमाग में आई कि महाराज कहनी चावे, आपे तो पूछिया शरीर पांच तत्व रो ईज है, पण महाराज कहनी चावे मुका थी कि भाई पांच तत्व खुला है जड़े कोई कोम रा नी है, भेळा वे जरो शरीर रो निर्माण वे। विद्योत्तमा आपरे पिताजी ने कहे, पिताजी, मैं तो इणने हाथे ब्याव करूं। कियो, ए महाराज, माऊं हवे उत्तर दे रिया है। इण प्रकार कालिदास जी रो ब्याव वे गयो। हमें वठे हेंग राजा देखता रह गया। विद्योत्तमा रे हाथे, हाँ, घरे जावे कालिदास जी महाराज। अब विद्योत्तमा पूछवा ढूकी, हाँ, नाना प्रकार रा पूछे संस्कृत में सवाल, पण कालिदास जी ने उत्तर आवी नी। उण टाइम 1 घंटा रे बाद में विद्योत्तमा के, पतिदेव, के हूँ थोने कोई पूछूं? तो के पूछे तो है, पण म्हाने कोई समझ में नी आवे। तो के थोने संस्कृत आवी कोनी? तो के मने तो कोई नी आवे। तो के थे शास्त्र कीकर हीकिया? तो के कणे के हीकिया? मैं तो को हीकिया नी। तो के थे बे आंगलियों क्यों कीधी थी? बे आंगलियों क्यों कीधी थी? तो के मैं देखियो कि थू मारे एक आंगली होमे कीधी, जरो मैं कियो आंख परी फोड़ी, जरो मैं बे आंगलियों कीधी कि मूं बई परी फोड़ूं। तो के पतिदेव, मुको हंबायो जको? तो के थे मा माथे थाप हंबाई, जरो मैं कियो थू थाप मेली तो एक मुको तो मैं ही परो मेलूं। ने विद्योत्तमा विधाता ने कहे, हे विधाता, ए लेख लखिया थे मारा। विद्योत्तमा के मैं अण ब्याव ने मानूं कोनी। कालिदास जी ने कियो घरूं निकल जाओ, जब तक थाने शास्त्र याद नी वे जड़े पाछा मूंडो मती बताईजो। ने कालिदास जी ने घरूं निकाले तो घटना हुई कालिदास जी ने शरीर माथे। कालिदास जी घरूं बारे निकलिया, माँ काली रे मिंदर में गया। हाँ, वठी बारे माँ काली रो मिंदर हो और मिंदर में जा ने रात भर कालिदास जी वठे माथो फोड़ियो, माँ काली भोजन रो थाल लेन आई और कालिदास जी ने जिमावा ढूकी। और भगवान री मेहर वे नी तो हेंग शास्त्र याद वे जाए। भगवान री मेहर होनी चाहिए। हमें शास्त्र हेंग याद वे गया, लेकिन जाणो भक्ति करे पाताल में। कोई पाताल में भक्ति करतो वे नी तो उणी सुगंध आकाश में आवे। भक्ति करे पाताल में, प्रकट वे आकाश, आ दाबी दूबी नी रे कस्तूरी री वास। आ 2-4-6 महीना हुआ नी तो वठे मिनख हेंग आवा ढूका। कियो रे महाराज जोरदार आया, डाढी बीजी वध गई। अब 12 महीना 2 वर हुआ ने वठे भीड़ लागवा ढूकी। ने राजा रे रावळे आवाज की के एड़ा एड़ा महाराज आयोड़ा है। ने वठे हेंग दर्शन करवा जाए। वा विद्योत्तमा के पिताजी ने के हालो आप ही दर्शन करे ने आऊं। हमें राजा रे रावळा हूँ हेंग रवाने हुआ, विद्योत्तमा हाथे रवाने हुई। ने अळगा हूँ ते जणो कालिदास जी ने देखतो ही विद्योत्तमा के ये तो मारा पति देव है। ये तो मारा पति देव है। ने हमें शास्त्र कोई हेंग याद हुआ रा, देव जैड़ा हुआ रा, जरो रे मिनख हेंग आवे देव रूपी है, और हमें आपे ब्याव कर दो। विद्योत्तमा दासियों ने कियो, दासियों थे माला लेन आओ। दासी जान माला लेन आई और विद्योत्तमा है जो माला लेन कालिदास जी रे धके जावे। उण टाइम कालिदास जी ने विद्योत्तमा केवे, पति देव, ओळखो मने, ओळखो। तो के कुण है तू? तो के मूं थारी धणियोणी। तो के ना, मारी धणियोणी तू है कोनी। अरे मारी धणियोणी तो वा मैं बैठी। और हमें मने थारे जैड़ी धणियोणी री जरूरत नी है, मने तो दुनिया री धणियोणी मिलगी, जकी दुनिया री सही करे, जकी खपर भरे, एड़ी धणियोणी मने मिलगी। तो माँ काली री मेहर एड़ी हुई कि आपणे सनातन धर्म में महाकवि बण गया वे कालिदास जी महाराज। तो एड़ी मेहर हुई लिखमीदास जी माथे, एड़ी मेहर हुई असलूराम जी महाराज माथे। कवे।